जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। यार, मैं ना कल एक ठो बिहा नेवता गे रहे हूँ, तो पता है मोर साथ का कांड होइस? मैं बतात हूँ आप मन ला मोर साथ का कांड होइस। मैं गे रहे एक ठो गाँव बिहा नेवता, बने धूर रहिस हे, त वहाँ एक झन नान गुटे बांगड़ू टूरा, एकदम अड़का नहीं रहिस हे, 8-10 साल के रहिस हे, अड़की थोड़ी रही यार। तो मोर तीर म आत हे, अउ पता है का कहत हे? "अउ भाई, ते तो वही होस ना, वही होस ना।" महू यार एकदम खुशी, पूरा एकदम खुशी के मारे गदगदा गे रहे। चल भाई, वीडियो बनाए, कुछ तो फायदा होइस। पहचानथे रे भाई, मोला वीडियो बना के पहचानथे रे, कहिके मन में खुश हो जात ना। तो पता है लास्ट में का कहत? "ते तो वही होस ना, जे इंस्टाग्राम में कतना टाइम दांत ला निपोरत रथस, एको ठो फोटो तोर ऐसे नहीं देखे हो, जेमे दांत नहीं निपोरत रहे होबे," कहत। दांत निपोर कहत। कैसे लागिस हे सोचत भाई। सुन बांगड़ू कहीं के, मैं दांत निपोरों चाहे कछु निपोरों, तोला का करे बर हे बे? मोर दांत, मोर मुंह, मोर मोबाइल, मोर इंस्टाग्राम आईडी, हाँ? बांगड़ू कहीं के, दांत निपोर कहत हस। ना ते हमी मन ला के सुनाबे मेर। कोन बांगड़ू का कहिस, किसे कहिस, त ओला का कहना रहिस, त ओइच मेर कता रथे। ओतना टाइम तो डर के मारे थर थर कांपत रहे होबे। घर में आके भूंकत हे कुकुर सही। तोला थोड़ी सुनात हूँ, मैं तो मोर संगवारी मन ला सुनात हूँ। ना तोर संगवारी मन सुनत हे मैं। घर में आके भूंकबे तोर संगवारी मन सुन डारही। अब आदमी अपन के दुख ला होता कोई ला मत सुनाए। अच्छा सुनो, सब्सक्राइब करते वक्त ना घंटी बजा देना।